अरे बेटा चित्रगुप्त, तैं आज अतेक देरी कइसे कर देस भाई? भुला गे हस का गई? मोला पताल बिसाय बर धरती लोक भेजे रहेच। त लाने हस पताल 2-4 किलो? निपोर 50 रुपया ल दे के भेजे रहे हस, अउ 2-4 किलो लाए हस कहिथस, एक ठन घला नइ दीन हे। 250 रुपया किलो हो गे हवय पताल ह। ये ददा रे, एतेक महंगा? हवन गा, 250 रुपया के कहिन हे ना, त महूं हकबका गे हवं। एतेक तार महंगा हो गे यार, अइसनहा म तो पताल के चटनी खाय ल नइ मिलही हमन ला। सुन न गा, हमू मन 2-4 एकड़ पताल लगा दी का, खेती किसानी चालू कर देथन। बार बार निपोर धरती लोक जाय ल लगथे साग सब्जी लाय बर, अउ तेकर ले दिन प्रतिदिन महंगाई ह बढ़ते जात हवय। हमन खेती किसानी करत कहाँ बइठे रहिबो यार? तहूँ ह अच्छा गोठियाथच। एकर मतलब अब पताल के चटनी तैं नइ खावच? अरे खाबो ना यार, पताल के चटनी कइसे नइ खाबो? असने म फेर मोर दिमाग खराब होथे, न तोर जगह पैसा हे जादा, न तैं पताल के खेती किसानी करव कहत हच, त कइसे तैं पताल के चटनी खाबे तेन ल बता मोला। कभी कोई पताल बेचइया के मृत्यु आहे का? तोर लैपटॉप ल निकाल के देख तो। त पताल बेचइया के मृत्यु आए होही, त ओमा हमन काय करबो रे भाई? अरे बुरबक, एदर पताल बेचइया ला पताल सहित मृत्यु लोक ले उठा के इहाँ लाबो, अउ ओकरे पताल के चटनी बना के खाबो। अइसना बात हे, तभी मैं लैपटॉप निकाल के देख के बतात हूँ कि काकर मृत्यु नजदीक आए हे तेन ला। दू झन हावय गा, ओचकू अउ बोचकू नाव के पताल बेचइया लड़मड़हा लड़मड़हा टूरा हावय, ओकर ना आज मृत्यु नजदीक आए हवय। इही मन ला बला ले मंतर मार के। ठीक हे बेटा, अभी बलात हंव। अरिक तेल बरिम जाए, फुसले पादाए, पताल सहित मरिच जाए। ये ददा, हमन इहाँ कहाँ गेन गा? चुप बे साले, सपना देखत हस तेहा। बेटा, तुमन सपना नइ देखत हव, तुमन मर गे हवा, अउ यमलोक म हवा। अभी हमन ला नइ मरना हे रे ददा। चल, अभी हमन ला घर भेज, ए पताल ला बेचना हे। सर उड़ जाही पताल ह त हमर बाबू मार डरही हमन ला। हव, हव, पताल ला बेच लेबो, तेकर ले भले मार डरिहा। पहिली अभी हमन ला हमर घर भेज, पताल बेचे जाना हे रे भाई। चुप बे, साले हवा, कइसे बुरबक आदमी हव रे, मर गे हवा कहिथन त हमन ला घर भेज, घर भेज कहिथस, अब इहाँ ले कोई घर उर नइ जावा। अरे भाई, त कम से कम ए पताल ला तो घर म छोड़न देता गा, एहू मन ला धरे धरे इहाँ बला लाया हमन ला। चुप बे साले, नहीं तो इही पताल के सेती तो मरे हरन, अभी हमन ला चटनी खाना हवय। अउ धरती लोक म एतेक महंगा हो गे पताल ह, तेकरे ले तुमन ला मार के लाए हन लउहा। त एतका बड़ संसार म हमी मन मिले हन तुमन ला गा, पताल के सेती जबरन हमन ला मार डरा, तुम्हर चटनी के पुरता नइ हन हमन। चुप बे साले हवा, पताल ल इहें छोड़ देवा, त तुमन ला घर जाय ल दे देबो। अरे ददा, पताल ला लेहा त ले लेवा, लेकिन हमन ला घर भेज देवा रे भाई। ले ठीक हे प्रभु, हमर काम बन गे, टूरा मन ला भेज दे घर। आन दिन बलाबो एमन ला फेर, चटनी ह सिराही त। ले त जावा रे, अपन अपन घर जावा, पताल ल इहें छोड़ देवा। फेर हमन तो रद्दा नइ जानन गा, कइसे जाबो? भुला उला जाबो तेहा रे भइया, तुमन भेजा हमन ला। ले ठीक हे, भेजत हंव। अरिक तेल बरिम जाए, फुसले पादाए, अपन घरेच जाए। ले रे बेटा चित्रगुप्त, पताल के जुगाड़ होगे, जा चटनी उटनी पीस के लानबे, खाबो। ठीक हे, ठीक हे, मैं चटनी पीसे जात हंव, लेकिन ओकर ले पहिले वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर देवा।